बाजे जब डीजे मा बीरू के गाना, त टूरा मन नाचे सब होके दीवाना। रिंकी ओ पिंकी ओ चिंकी ओ टूरी, आके तहूँ हा कनिहा मटकाना। लंदर फंदर गाना बनाथंव, मोर संगी संगवारी के मन ला भाथंव, खदर बदर गाना गाथंव, त भोली टूरी सब ला सुहाथंव। लांद फांद गरियाबंद चुलबुल पांडे मैं दबंग, सबले बढ़िया मोरे पसंद शंकर भगवान बम बोले बम। ओ तो बोड़ो कांदा कोड़ो एती ओती सब ला छोड़ो, मोर संग मा नाता जोड़ो, टूरी तेहा चोरो बोरो आ। मोर करा हवय गाड़ी, सुन ले रे त टूरी बाड़ी, दुनियादारी तोला घुमाहां, बोए हंव पताल बारी। टूरा में रहीस के चटनी खाथंव पीस के, होंठ मोर लाल होगे टूरी तोर किस के। आबे मुंधियार के चिमनी ला बार के, कब तक रहिबो टूरी हमन मन ला मार के। लंद करा फंद करा चाहे मैं दबंग करा, अलवा जलवा तेहा टूरी तोला मैं पसंद करा, तोला मैं पसंद करा। आजकल के टूरी मन हावय रे छोकरी, नाचे जब डीजे मा लागे सपना चौधरी। चौधरी के ठेला मा चाय पानी पी ले, हंसी मजाक मा तेहा रे जी ले, अलकर दिन बाद तो मोला रे मिले, अउ केरा समझ के त मोला रे छीले। बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में गया। तो देख भाई, जो मोर में हवय, मैं वो चीज ला दिखात हूँ, और वो चीज ला अगर पब्लिक पसंद करत हे, तो वो चीज ह सही है, कोई गलत नहीं है। लंद करा, फंद करा, चाहे मैं दबंग करा, पुष्पा टूरी के साथ में क्या। संगवारी हो, महूँ ल नशा चढ़ गे थोड़ा सा बीरू पटेल के, और सोशल मीडिया, इंस्टाग्राम रील वगैरह वगैरह में बहुत सारा आप मन सुने हो। पॉजिटिव कमेंट्स भी आवत हे, नेगेटिव भी आवत हे, और ये बीरू पटेल है कौन, कहाँ रहिथे, काबर अइसना गीत गाथे, ये सब कुछ ला हमन ये वीडियो के माध्यम से जानबो। तो सबले पहले हमार मेहमान के स्वागत करथन। ओकर पहले आप मन ला कहना चाहूँ कि हमार जो चैनल है ये सीजी नरेश, ओला सब्सक्राइब करे बर आप मन कंजूसी करथव। सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, और वीडियो मजेदार होने वाला है। तो बीरू पटेल के हमन स्वागत करथन हमर चैनल सीजी नरेश मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बड़े भैया। तो सबले पहले आप मन एक आध हमला रैप पहले सुना दो, फिर आगे हमन प्रोसेस करबो, आगे गोठ बात के सिलसिला चालू करबो। संगवारी हो, बने रहू वीडियो में। तो मोर रैप हरे, तै रोगहा मरहा जे कहिथस मैं डौका तोरे लगथंव, ए रे टूरी, भूरी टूरी, तै भूरी टूरी गोरी नारी सिला असन तोर जवानी टूरी, भूरी टूरी, तोला जकर बकर देखों जैसे, तोला जकर बकर देखों जैसे भोकवा घलो मैं ह तैसे टूरी, तोरे पाछू घूमों मैं ह जैसे बेंदरा कूदे पेड़ म तैसे टूरी। जेती हवय तोर कमर ओती जाथे मोर नजर, ले जाए रे प्रेम नगर टूरी, ए रे टूरी, ए रे टूरी, भूरी टूरी, ए रे टूरी, भूरी टूरी, पुष्पा टूरी रे। हाँ, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में गया। तो संगवारी हो, ये देखो, एकर जो गीत के जो लाइन मन है, बहुत सारा थोड़ा अटपटा है, थोड़ा सा अलग टाइप के है। तो आप मन ये वीडियो देखत हो तो आप मन भी कमेंट्स करू कि अइसनहा गीत ला आप मन प्रमोट करत हो का करके। तो सबसे पहले आप मन ला जो अइसनहा सोचत है या अइसनहा कमेंट्स करही, लिखही, वो मन ला मैं साफ कहना चाहत हूँ कि कखरो मैं जो सपोर्ट नहीं करत हूँ, मैं एक माध्यम हूँ आप मन तक लेके आए बर। बाकी आप मन कमेंट्स के माध्यम से बिल्कुल जो लिखना है लिख सकत हो, लेकिन हमन ह हर कलाकार मन ला जाने के कोशिश करथन, हर कलाकार के बारे में बात करे के कोशिश करथन, आप तक पहुँचाए के कोशिश करथन, और बाकी जो निर्णय है वो आप मन के हाथ में रहिथे फैसला। लेकिन आप मन ह एकर गीत ला, संगीत ला आप मन सोशल मीडिया में, चाहे रील्स में हो, चाहे यूट्यूब में हो, खूब पसंद करथव। तो सबले पहले आप, बीरू भाई, कैसे लगत है, आप मन कैसे जर्नी स्टार्ट करे हो ये रैपिंग ला, कौन आपके मार्गदर्शक है, ओला बताओ आप। तो सर, फिलहाल तो म्यूजिक के जो लाइन हरे, वो ह मोर बचपने के शौक रहिसे कि गाना बजाना में बहुत दिलचस्पी रहिसे मोला। तो ओ समय हमर छत्तीसगढ़ में एप्पी राजा भैया जो है, वो पॉपुलर रहिसे। तो वही ला हमू देखेन, ओखर गाना मन ला सुनेन और ओखर फैंस फॉलोइंग मन ला देखेन, तो हमू ला मन होइस कि हमू ओसने करतेन, हमू आज ओखर जगह में रहतेन करके। तो वहीं से इच्छा जागिस हे मोर कि महू करहा रैपिंग करके और स्टार्ट करेंव मैं हा। अच्छा, ये बताओ, सवाल तो बहुत सारा उठथे, तो आप मन यही माध्यम काबर चुने हो कि थोड़ा सा अटपटा और थोड़ा सा एकदम ज़्यादा, का बोलथे शब्द मन ला, हाई लेवल में, जेन ला परिवार के साथ या फिर नहीं सुन सके, या फिर कई झन ला लगथे कि यार एकदम अनाप शनाप ये लाइन तैयार करत हे रैप में, रैप के नाम पे अलग अलग ये करत हे, एकर बर का कहना चाहू? तो बड़े भैया, एखर बर मोर ये कहना हरे कि जब मैं ए रैप के दुनिया में घुसे से पहली मैं देखे हमर छत्तीसगढ़ ला झांक के, तो यहाँ पर मोला नाना प्रकार के कलाकार देखे बर मिलिस हे। तो वो सब जो कलाकार रहिस हे, ओ मन के मा अलग अलग खूबी रहिस हे। तो मैं सोचे, इतना सारा कलाकार के भीड़ है, ओमा मोला सबसे अलग जगह कैसे बनाना है? तो मैं ये सोचे कि कुछ अलग ही करके वो मन से अलग जगह बनाया जा सकत है। तो मैं वही ला अपन मन में रखे हूँ और जसना कोई आज तक लिरिक्स नहीं लिखे, लाइन नहीं लिखे है, वही चीज ला मैं सोचे के चालू करे हूँ। और ई नाम से मोर हर एक गाना में मैं हा कुछ बहुत जो अलग रहे, वही टाइप से लिखता हूँ लिरिक्स ला, ताकि ओ मन से अलग दिख सके मोर गाना, ऐसे सोच के। तो शब्द के चुनाव जरूरी है कि वैसना टाइप के शब्द रखे जाए, जेन ला आदमी देखे तो तो ओखर बर तो आप ला गाली भी देत होही, सोशल मीडिया में गाली भी देत होही, बता, तो एला कैसे फेस करथव? और ये चीज ला आप कभी ध्यान दे हो कि ऐसे बोल सकथे आदमी? पहली तो सर, जब मैं ये चीज ला स्टार्ट करे हूँ, तो मैं नहीं सोचे रहे हूँ कि एमा नेगेटिव कमेंट भी आ सकत है करके। जब मैं गाना बनाए, लिरिक्स लिखे हूँ और ओला शेयर करे हूँ सोशल मीडिया में, तो पहले तो अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे। तो जब थोड़ा वीडियो चले लगिस हे, ओकर बाद नेगेटिव कमेंट आए चालू हो बहुत सारा। तो मोला लगिस कि अगर एमा नेगेटिव कमेंट भी आथे और पॉजिटिव भी आथे, तो मोला लगिस पॉजिटिव के संख्या ज़्यादा है, एकर मतलब मोर जो काम हवय, वो ह सही हवय। तो ई नाम से मैं हा जो नेगेटिव करत हे, ओमन के तरफ ध्यान नहीं देवत हूँ। पॉजिटिव के संख्या जो है मोर ज़्यादा है, तो मोला फिलहाल अच्छा लगत हे वो चीज़ ह। तो एक आध झन मन आप ला फोन करके नहीं बोलिस कि आप मन यार गलत गात हो? कमेंट्स तो आथे, लेकिन ऐसे फोन करके नहीं बोलिस कि आप मन ये गाना मत गाओ या फिर ऐसे टाइप के लाइन मत लिखो, थोड़े से नेम फेम के लिए आप मन ये सब चीज़ काबर करत हो? छत्तीसगढ़ी संस्कृति या कहीं ना कहीं खराब होत हे या धूमिल होत हे, या अच्छा गीत आप मन गाओ, ऐसे टाइप के कोई? ऐसे तो मोला बहुत सारा मिले हे सर, मोला तो कॉल से भी आए, डायरेक्टली बोले गए हे, और इंस्टा से बहुत सारा मैसेज तो रोजे आथे आए बर। तो मैं ओमन ला डायरेक्टली जवाब ये देता हूँ कि देख भाई, अगर मैं गलत करते हूँ ना, तो मोला पब्लिक मन प्यार मोहब्बत नहीं देतीच। अगर मैं रियल में गलत करते हूँ, तो आज मैं जगह में नहीं होते हूँ और मोर जो भी व्यूज है, वो हर नहीं आतीच। यही सब ला मैं बोलता हूँ डायरेक्टली ओमन ला कि देख भाई, जो मोर में हवा है, मैं वो चीज़ ला दिखाता हूँ, और वो चीज़ ला अगर पब्लिक पसंद करत है, तो वो चीज़ ह सही है, कोई गलत नहीं है। ऐसे मोर बोलना रहथे भैया। मतलब पब्लिक के ऊपर में सारा खेल है, पब्लिक मन ही अगर वो चीज़ ला प्रमोट करथे, पसंद करथे, तो वैसने ही टाइप के सिंगर मन भी गाए के कोशिश करथे। तो एक झन जो बड़े सिंगर है छत्तीसगढ़ में, वो भी हा ये चीज़ ला लिखे रहिस हवय, और ओखर जो गाना है देशभक्ति गाना लेके आ रहिस वो, लेकिन देशभक्ति गाना ला लोगन ह 4 लाख 5 लाख ही देखिस, लेकिन बाकी प्यार मोहब्बत या फिर कुछ अउ टाइप के हट के गाना लेके जब आइस हे तो मिलियन मिलियन में व्यू आइस हे। तो कहीं ना कहीं जो कलाकार मन जब कोई चीज़ ला जब लेके आथे या फिल्म ला लेके आए या फिर अउ कुछ भी माध्यम ला लेके आए, तो वैसनहा टाइप के मन ला ज़्यादा अगर व्यू मिलथे, ज़्यादा अगर प्यार मिलथे, तो कहीं ना कहीं जो कलाकार है, वो मन भी अलग रास्ता ला अपना लेथे। तो आप मन के भी फर्ज बनथे कि थोड़ा अच्छा चीज़ ला पसंद करो, अच्छा चीज़ ला देखे के कोशिश करो। अच्छा, हमन एक आध अउ रैप सॉन्ग सुनने की कोशिश करबो। जी सर, तो मोर अभी दो ठा रैप हरे जो कि अभी इंस्टा में मिलियन से ऊपर है सर। हाँ। तो ओ रैप हरे, पहला ए हरे। मोर करा हवय गाड़ी, सुन ले रे त टूरी बाड़ी, दुनियादारी तोला घुमाहा, बोए हंव पताल बारी। टूरा में रहीस के, चटनी खात हंव पीस के, होंठ मोर लाल होगे टूरी तोर किस के। आबे मुंधियार के, चिमनी ला बार के, कब तक रहिबो टूरी हमन मन ला मार के। लंद करा, फंद करा, चाहे मैं दबंग करा, अलवा जलवा तेहा टूरी, तोला मैं पसंद करा, तोला मैं पसंद करा। आए हाय टूरी ह लजा गे, आए हाय टूरी ह शर्मा गे रे। ए हरे, और मोर दूसरा एक और हरे। तरिया म पानी अउ अंदर म मछरी, मैं धरे त पाघल दू ठन कोतरी। आजकल के टूरी मन हावय रे छोकरी, नाचे जब डीजे म लागे सपना चौधरी। चौधरी के ठेला म चाय पानी पी ले, हंसी मजाक म ते हर जी ले। अलकर दिन बाद तो मोला रे मिले, अउ केरा समझ के त मोला रे छीले। बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में गया। तो ऐसे रहिसे सर। अच्छा, ये जो आप मन हर बार जो गाना यूज करथव, तेन म रहिथे कि ये बताओ, आप मन के जतका भी रैप है, तेन मन में ये लंद करा, फंद करा करके वर्ड जो आप मन डाले हो, तो ये थोड़ा अटपटा है, का सोच के एला डाले हो और एकर बारे में थोड़ा बताओ आप। तो सर, मैं जितना भी लिरिक्स लिखता हूँ और गाना में, ओमा जो शब्द मैं ऐसे ऐसे ढूंढता हूँ कि सबसे यूनिक रहे, अलग रहे, हट के रहे, और हमन के जो जनरली मतलब चलती फिरती वो सब चीज यूज होते रहथे। तो सुनने वाला मन ला कई ठन अटपटा लगथे, वो थोड़ा सा भद्दा लगथे, तो ओखर बर, ओखर ख्याल नहीं करो आप? ओखर ख्याल फिलहाल वो तो स्पष्ट भद्दा रहे नहीं, सिर्फ वो वॉइस के दौरान मतलब भद्दा लग सकत है, लेकिन रियल में वो भद्दा नहीं रहे। ओमा का हिंदी में स्पष्ट लिखा रहथे कि ये शब्द जो है ऐसे लिखा है। अब वो जबरदस्ती सुनने वाला ओला दूसरा सुनथे, वो अलग चीज है सर। अच्छा, बात करिए आप अपन गांव के बारे में थोड़ा बताते हो और पढ़ाई लिखाई कहाँ से करे हो, कतका तक करे हो, आप मन ओकर बारे में बताओ। तो सर, मोर गांव के नाम हरे झबड़ी, थाना कसडोल, जिला बलौदा बाजार। और मोर पढ़ाई लिखाई जो है 12वीं तक के हो है। ओकर बाद पढ़ाई वगैरह में मोर मन नहीं लगिच, तो बस ये म्यूजिक लाइन में घुसा, मतलब चल दे हूँ। कब से चालू करे हो? ये म्यूजिक लाइन मोला अभी स्टार्ट करे 5 महीना होथे। अच्छा, ठीक। अब परिवार में कौन कौन रहिथे, कौन कौन है अभी? मोर परिवार में हमन तीन भाई हन, जेमा के मैं बड़े भाई हरों और अम्मा, सिर्फ चार ही लोग रहथन हमन के परिवार में। गांव में एक कहावत है छोटे, कि लई ला मारे कुकुर ला मारे म कोनो पाप नहीं। तुम सुन मया के धुन। अच्छा, ये बताओ, ये जो पुष्पा है, ये पुष्पा कोन हरे? तो सर, ये जो पुष्पा टूरी में हर गाना मोर नाम लेथव, ये हरे मोर पहली गाना के हीरोइन हरे। अच्छा। जो कि एखरे दुनों मिल के ये म्यूजिक लाइन में घुसे हवन और वहीं से नाम गाँव जो है मिलिस हे छत्तीसगढ़ में हमन ला। कहाँ के हरे पुष्पा? कहीं वो साउथ वाले के तो नो है, पुष्पा झुकेगा नहीं साला वाला? नहीं, ये जो है हमार झुकेगा नहीं वाला नो है सर, ये हमार छत्तीसगढ़ के पुष्पा है। हाँ। ये है जो है कसडोल ब्लॉक के अंतर्गत कुकरीकोना गांव के लड़की हरे, जो कि अभी हमार छत्तीसगढ़ में फेमस साहिल कैवर्त्य, ओकरे बड़े दीदी हरे सर। ठीक, ठीक है, साहिल कैवर्त्य आप मन देखे हो, मुसवा दवाई वाला जो वीडियो वायरल हो रहिस हे, ओखर बहिनी, जो बड़े वाला बहिनी है, ओखर साथ में वीडियो बना रहिस हे। अच्छा, अब बात करी गांव के आसपास में, जब ये गाना मतलब सुनत होही, अइसनहा टाइप के उटपटांग गाना ऐसे लगत होही, है ना, तो गांव वाले मन के का रिएक्शन है, आसपास के मन के का रिएक्शन है, का कुछ कहिथे आपके घर परिवार ला या आप ला? सर, जब मैं कोई भी सी गाना अपलोड करता हूँ यूट्यूब पर, तो फिर पहली तो पब्लिक रिएक्शन, सब बगल वाला, अगल बगल, पारा पड़ोसी, कोई पसंद नहीं करे मोर गाना ला। पहले बात तो सिर्फ पसंद करथे तो हमी मन के एज के लड़का मन होगे, और जो यो घूमने फिरने लुच्चा लफंगा लफाड़ू, बस यही सब संगवारी मन पसंद करथे। तो वही संगी मन के ही प्यार से मैं सब गाना ला रिलीज करता हूँ, और बड़े बड़े जो बोलथे, वो चीज ला फिलहाल अभी ध्यान ए नाम से नहीं देता हूँ, काबर कि अभी पब्लिक के सपोर्ट अच्छा है, तो ई नाम से ओसने ओसने मैं गाना बनाता हूँ मोर पब्लिक मन के लिए। भले ही बड़े बड़े से मोला तो रिस्पेक्ट नहीं मिल पाए, काबर कि वो मन ला ए टाइप से गाना थोड़ा भद्दा लगथे, ए नाम से एमा थोड़ा मन बढ़ावा नहीं दे, असना असना गाना मत बना करके मन बोलथे हमेशा। लेकिन अब संगवारी मन पसंद करथे तो फिर मैं असने गाना बनाता हूँ। अच्छा, पढ़ाई आप मन कहाँ तक करे हो? तो मोर पढ़ाई जो है 12वीं क्लास तक होए सर, हमरे गांव से, गांव के स्कूल से। ओकर बाद छोड़ देव? ओकर बाद पढ़ाई में जब मैं 12वीं क्लास पढ़त रहे हूँ ना, वही समय मोर पिताजी के डेथ हो गए, ठीक है। तो ओखर से अब मैं बड़े भाई रहे हूँ, तो अब पूरा घर के कारभार, जिम्मेदारी वाला बात आ गई सर। तो पढ़ाई ला फिलहाल मैं स्टॉप कर दे हूँ। हाँ। और बस यही काम धंधा के तलाश में लग गए हूँ। तो धीरे धीरे करके मोला म्यूजिक में यही ला मतलब एक ठो लक्ष्य बना ले हूँ। तो अभी रहना कहाँ होथे? तो सर, अभी तो मोर रहना, मतलब मोर गांव तो झबड़ी हरे, लेकिन अभी मैं परमानेंट अभी कोनो करा रहत नहीं हूँ मैं। हाँ, अभी सिर्फ आज रायपुर में, त कल रायगढ़ में, कल बिलासपुर में, ऐसे वैसे, मतलब मोला कलाकारी के माध्यम से जिहाँ भी काम मिलत है, मैं वहाँ जा जाके रहत हूँ, ऐसे है सर। चलता फिरता ठिकाना बना ले। हाँ सर, बस। अभी नवा गाना कौन सा आवत है? अभी मोर अपकमिंग सॉन्ग है, अभी तो जस्ट हमर होली बर एक गाना आने वाला है। होली बर गाना आही, वो गाना के नाम बकर होली, ए रखे हन गाना के नाम। ओ फिर से एक बार, और जो वर्ड के चुनाव करे है वो थोड़ा सा खतरनाक है, है ना? तो हो सकता है कि एमा भी भरमार कमेंट्स आही। बकर नाम काबर रखे एला? बकर नाम ए नाम से रखे हन कि देख, होली में जो बकर होथे। अब होली के मेन सिद्धांत हरे कि हुल्लड़बाजी, हो हल्ला, अकर बकर, ई नाम से ओला जो है ना बकर होली टाइटल दे हन ओला। और ये गाना जो है 25 मार्च तक, मतलब ई महीना में 25 तारीख के आप मन ला सुने बर मिल जाही। कौन सा चैनल में आही और कौन सा चैनल में अधिकतर तो गाना डलथे? पहला तो मोर यूट्यूब में तो ओरिजिनल मोर पर्सनल चैनल है बीरू पटेल नाम से, लेकिन ये जो होली सॉन्ग है, ये हा आही हमर रायपुर के भागवत साहू, जेकर चैनल के नाम हरे नक्शा या फिर लोकछा, ऐसा कुछ है, जो पहले भैया के भोर चैनल रहिसे, भोर म्यूजिक ऐसे करके, तो अब ओला चेंज करके भैया नक्शा रखे है, वही चैनल में मोर गाना अपलोड होही 25 तारीख के। अच्छा। जे चैनल के मास्टर हरे हमर बड़े भैया भागवत साहू। तो गाना दो लाइन सुना सकथस? जो अभी मोर होली आने वाला गाना है, होली, होली। वो गाना के हुक लाइन ऐसे है, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में क्या, साथ में क्या, दग दगड़ दग दगड़ होली आगे, होली आगे, दग दगड़ दग दगड़ रे, ए, दग दगड़ दग दगड़ होली आगे, होली आगे, दग दगड़ दग दगड़ रे, ए, होली हा आगे भाई रंगे रंगीन ता, टूरा मन करथे ऐसे संगीन ता, ए, ऐसे ऐसे कुछ रहिसे सर। अब मैं आगे तो मतलब नहीं बोलना चाहूँ। पूरा होली के पहली आप मन ला सुने बर देखे बर मिलही, तो बिल्कुल देखू। अउ का वायरल वाले जो आपके सबसे फर्स्ट में वायरल रहिसे, तेन मन ला सुनाओ थोड़ा सा। तो सर, मोर फर्स्ट सॉन्ग रहिसे सुनाए का पहली? नहीं सुनाए ओला। पुष्पा ए टूरी फर्स्ट गाना रहिसे और ओकर हुक लाइन आप मन ला सुनाए हूँ मैं। बिल्कुल। ओकर बाद मोर दूसरा गाना आइसे लंद फंद। हाँ। वो गाना के रैप ऐसे रहिसे, बाजे जब डीजे म बीरू के गाना, त टूरा मन नाचे सब होके दीवाना। रिंकी अउ पिंकी अउ चिंकी अउ टूरी, आके तहूँ हा कनिहा मटकाना। लंदर फंदर गाना बनात हँव, मोर संगी संगवारी के मन ला भात हँव। खदर बदर गाना गात हँव, त भोली टूरी सब ला सुहात हँव। लांद फांद गरियाबंद, चुलबुल पांडे मैं दबंग, सबले बढ़िया मोरे पसंद शंकर भगवान बम बोले बम। ओत्तो बोड़ो कांदा कोड़ो, एती ओती सब ला छोड़ो, मोर संग मा नाता जोड़ो, टूरी तेहा चोरो बोरो। ऐसा कुछ रहिस हे सर। बीरू पटेल, हाँ, पुष्पा टूरी के साथ। मतलब यार, कहाँ से लाते हैं ऐसे? तो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट्स करके जरूर बताहू आप मन हा। और आज के लिए भाई ला एक ठोक और रैप जाते जाते सुनना चाहबो, सुनाही है हमन ला, सुनाओ। तो अभी तो कुछ दिन होइस हे मोला इंस्टा में, हाँ। ये लगभग बोला जाए तो एला 15-20 दिन पहली। अच्छा, नया बना अभी, अभी मैं जो है रोगहा मरहा के नाम से इंस्टा में फेमस हूँ बहुत। अच्छा। रोगहा मरहा के नाम से। रोगहा मरहा के नाम से, और चैनल भी वही है का? मतलब, नहीं, चैनल मोर बीरू पटेल, अच्छा, बीरू 2020 हरे। तो अभी जो है ना रोगहा मरहा वाला मैं जब एक ठो मोर रोगहा मरहा नाम से गाना आइस हे, वही से मोला ना बहुत सारा पब्लिक अब रोगहा मरहा के नाम से जाने जाथे। तो मैं काबर कि ओमा रोगहा मरहा वाला रैपे रहिस हे यही नाम से। अच्छा। तो रैप ला आप मन के सामने प्रस्तुत करना चाहत हूँ। पहला ऐसे रहिस हे, बीरू तोर भाई ह गाना बनाथे अउ हंसी मजाक ले सब ला हंसाथे। जानव नी भाई, मैं गाना बनाए बर तीन बार कहि दे मोला दार भात खाए बर। कोनो ह कहिथे मोला बीरू ह जोजवा ए, कोनो ह कहिथे मोला बीरू ह भोकवा ए। जोजवा अउ भोकवा अउ फरक नी परे, काबर कि बीरू तोर भाई ह रोगहा अउ मरहा ए रे आ, रोगहा अउ मरहा ए रे आ। तो ऐसे रहिस हे संगवारी हो। तो अभी नया ट्रेंड में वो ह वायरल होवत हे, है ना, और रोगहा मरहा करके ये सब चीज़ है। तो बहुत सारा छत्तीसगढ़ी लैंग्वेज हरय, कुछ उटपुटांग रहिथे, कुछ सीधा साधा रहिथे, तो वही चीज़ ला उपयोग करके अपन कहीं ना कहीं कलाकारी दिखावत हे। तो आप मन जरूर ये वीडियो कैसे लगिस और एकर इंटरव्यू लेके हमन कैसे टाइप के इंटरव्यू ले हन, का कुछ आप ला सीखे बर मिलिस हे और कतका मनोरंजन मिलिस हे वीडियो के माध्यम से, ओला कमेंट्स करके जरूर बताहू। और कंजूसी मत करे करा भाई, सब्सक्राइब करे बर आप मन भयंकर कंजूसी करथो, फ्री में है सब्सक्राइब बटन, ओला दबाए भर ला लगथे मात्र, और लाइक वाले घलो दबाए लगथे, और शेयर घलो कर दे करो, काबर कितना सारा व्हाट्सएप ग्रुप बने, पेल दे करो भाई, है ना? तो जाते जाते हमर दर्शक मन ला का कहना चाहिए? संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमारे बड़े भैया जो कि सीजी नरेश, हमन जैसे जो उभरता कलाकार मन के इंटरव्यू ले लेके आगे बढ़ात हे, तो ये भैया मन के बहुत बड़े सहयोग है, ओखर लिए मैं भैया जी ला धन्यवाद देना चाहत हूँ। तो संगवारी हो, आप मन भैया के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बहुत जल्दी तुमन बर मैं होली सॉन्ग लेके आत हूँ, ओमा फुल मचने वाला है। हाँ, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में क्या? एक आध ठोक हमर सीजी नरेश बर भी रैप बना दूँ का? हाँ, हाँ, बड़े भैया, हो जाही, लेकिन ओखर लिए मोला समय लगही। कुछ टाइम लगही, लेकिन बन जाही जरूर। चलो ठीक है, हमन एकदम साफ सुथरा वाले बनाबो अच्छा से। तो बिल्कुल आप मन कमेंट्स करके लिखो, तो एक आध ठोक अगर रैप बना दी तो कैसनहा वाले होना चाहिए, बताओ कमेंट्स कर। धन्यवाद, जय जोहार, तो जय छत्तीसगढ़। भैया बर एक ठो मोर जाते मिलात एक ठो रैप सुनाना चाहत हूँ भैया ला, बिल्कुल। ताकि भैया के एंडिंग जो है हंसी खुशी से होवय। चलो, चलो। बीरू टूरा मैं हा रोगहा मरहा, रोगहा मरहा मैं हा बेर्रा बानी, मुंह म धोथंव डबरा के पानी, त भून देथंव होरा मैं चढ़ के छानही, चढ़ के छानही मैं कूद देंव भस ले, टूरी के गोदी म बइठ देंव लस ले, बइठ देंव लस ले त टूरी चमक गिस, पहिने रिस जींस टूरी थोकन बोचक गिस, ये दई बोचक गिस, कइसे बोचक गिस रे आ। क्या बात, ए दई बेंदरा चाब दिस। तो संगवारी हो, बिक्कट सारा बात, गोठ बात कर रहे ना, बहुत सारा रैप सॉन्ग सुनाइस हमन ला और बढ़िया सुग्घर गावत हवय। और आप मन के का राय है, ओला जरूर कमेंट्स करके बताओ। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो सीजी नरेश।